कै बो है राजा तुमसे? हाँ। अरे जौन दिना मौका लग जाने। अच्छा। सही कह रहे हो। का कर लेओ? अरे जौन दिना मौका लग जाने, सो मायके में जा पाने। एक बार चले जाएं के लिए फिर कभू लौट के नहीं आए। अच्छा। आओ। अरे जौन दिना मौका लग जाने, सो लौट के फिर नहीं आने। अच्छा। और मायके मेरे जाने। अच्छा। सही कह रहे हैं। अरे ऐसे ही रड़ुआ फिरो जिंदगी। हम? आओ। हम रड़ुआ फिरे? आओ। वे हैं मैं अनीते। अनीता हमसे कहने, तुम अनीते काय का? हम जे रामचंद्र जी सीता जी से सीते कहते, तो हम अनीते। अरे जौन दिना मौका लग जाने, हाँ, जौन दिना मौका लग जाने, सो मायके में जा पाने, सो लौट के फिर नहीं आने, हाँ, लौट के फिर नहीं आने। घूम गई खोपड़िया, जवाब बना दे। कह दो बना दो। अब जे भगवे की कह रही भैया, अब हम चाहे। अरे जौनो हिम्मत हम में है सो गोरी खों पटियाउने, फिर वो नहीं माने सो हाथन से का करो? चोटियाउने। जो ही काम कर सकत तुम। हाँ, भे तो चोटियां ले का हो, जब नहीं माने। जौनो हिम्मत हम में है सो गोरी खों पटियाउने, फिर हाथन से चोटियाउने। राजा, हमें ईसे भग जाने के, तुमने हमें तंग कर दो बिल्कुल। का ऐसो का कर दो हमने? अरे मोखां डरा डरा के तुमने घर को खोज मिटाओ। बिल्कुल सब घर से उठा उठा के उन सौतन को ले जा, तुम दियाओ। अच्छा। आओ। तुम्हें कमी है। ये नहीं है और। अरे घर को हमको डरा डरा के तुमने घर को खोज मिटाओ। बाप के हाड़न के लाने का मोसे ब्याह कराओ। बाप के हाड़न के लाने का मोसे ब्याह कराओ। ए! का कह रहे? बाप लो नहीं जाइयो। आए? नंद तो हमारे बाप तुम्हारी मताई न पहुंचे। अच्छा। शिकायत करवे। शिकायत करवे। हाँ। तो हमारी मताई को तुम्हारे बाप से डराते हैं। डराते क्या है? हम तुमसे नहीं डराते, तुम्हारी मताई काहे डरे? तुम हमसे नहीं डराउती? नहीं डराते। ए, किसे डराउती? सुनो। अरे सौतन की बातन में आके, क्या बात? अरे सौतन की बातन में आके तो घर की हंसी कराउने, ऐसे मायके को भग जाउने, हम मायके में भग जाउने। जा कछु न करबे, सो रही गोड़े तन्ना। अच्छा। हम गए भुनसाए और ढिंडू में केवल परी हैं, एसी की हवा लेती और ठंडन में हीटर की हवा लेती। तुम्हारे मन में का है, रात भर जगत रहे? हाँ? काम काज जा कछु न करबे, सोबे गोड़े तन्ना। अरे भुनसारे से केला चाने और चोखबे गन्ना। अच्छा। हाँ, हम गए दिन भर। डॉक्टर ने बताई थी कि तुम गन्ना खाइयो, काहे से पीलिया हो गओ। हम तो इतनो खाती कि उलझन गओ गन्ना मुँह पे। अच्छा। हाँ? अरे भुनसारे से केला खाती और चोखबे गन्ना, भुनसारे से केला खाती और चोखबे गन्ना। तुम मायके की धमकी देओ। आओ। थानेदार से कह के अब्बई। थानेदार से तो हम छुड़वा देते हैं। थानेदार से कह के अब्बई लेडीज पुलिस बुलाउने। और फिर हाथन से चोटियाउने। अच्छा। इतनी चोटियां लेंगे तमें। हाँ। लेकिन राजा। जोनो दम है हमनो भैया, गोरी को कुटियाउने, फिर हाथ से चुटियाउने। राजा। हाँ। आखिरी बार वो समझा रहे, अगर नहीं आ रहे समझ में तो हम फिर नहीं माने। अरे मैं तो समझा समझा हारी, एक समझ ना आवे। अगर आदमी की बाहर आंखें लगी हुई तो वो घर की औरत को तो देखते ही नहीं है आंखें। भाई सबको नजर आओ। अरे बाहर का यार, कि घर की मुर्गी दार बरोबर, घर की साइकिल कार बरोबर। सार। और घर को मंदिर सार बरोबर, घर की लुगाई। जई सोच बनाए रहियो जिंदगी भर। बार बरोबर। जबई तो डरे कछु रड़ुआ। रड़ुआ को डरे बताओ? बहुत से डरे हो, ऐसी तो मैं हो जाना। रड़ुआ सुकन में आहे। हाँ, जी को को नहीं है, सो अपना हाथ जगन्नाथ है। अपने हाथन रोटी बनाओ और खाओ। अच्छा, लेकिन राजा। हाँ। अरे मैं तो समझा समझा हारी, एक समझ ना आवे। राजा। हाँ। अरे ऐसो लगत के ई घर में अबई हाल कर जावे। किस्मत भैया ऊसई हुई है, जैसी लिखी खुदा की। नहीं, तुम तो अपने हाथ ने बिगाड़ रहे अपनी किस्मत। अब तुम्हें जाने सो एन जाओ मायके, हम रोक नोईं रहे। नहीं रोक रहे। हाँ? तुम काहे को रोको? किस्मत भैया ऊसई हुई है जाके। जा रही मइके चली जाओ तुम अपनी मताई। ढंग से बोलियो राजा। नो जाके। सो मताई नो तो जाई, कौन तुम्हारे बाप नो जाए। काहे, हमने कछु गलत कही? नहीं, तुमने बिल्कुल सही कही। किस्मत भैया ऊसई हुई है, जैसी लिखी खुदा के। मायके जा रही, मायके में रहियो अपनी मताई नो जाके। अरे मायके जा रही, मायके में रहियो अपनी मताई नो जाके। ऐसे ही बोला जाओ ढंग से। आओ। नहीं तो मायके तो जा ही रहे, लेकिन तुम्हारी सो दशा काहे के जे? वो लेडीज पुलिस बुला के तोको डंडन से कुटवाऊंगे। लगे तेरे की, हम कह रहे। डंडन से तो बिल्कुल। जितनी फूली हो पुचक जाने। ऐसे लग रहे फूकना में से हवा कड़ जात। सू लगा जैसे पड़ाको वो हुए। नहीं, नहीं, पुचक तो तुम आ गए अपने ताईं। देखो, हम तो हमेशा फूले रहे तो फूले ही रहे। ऐसी हो जाए, पड़ाको कान नहीं हो जाए, जैसे लटक के ऐसी हो जाए तब। अच्छा। हाँ? ऐसे तो तुम्हारे बाप को नहीं कर पाऊंगी। अरे लेडीज पुलिस बुला के तोको डंडा से कुटवाऊंगे, फिर हाथन से छुटिया। दोनों हिम्मत हमने है तो तोरी को कुटियाऊंगे, फिर हाथन से छुटियाऊंगे। तो लौट के फिर नहीं आओगे, फिर हाथन से फिर नहीं आओगे। वो लिफाफा बना देती हैं, बिना छापे का छापा बना देती हैं। हाँ। किसी को पता भी नहीं चलता, उसी को पापा बना देती हैं। लेकिन राजा सुनो तो, अरे हम वो नहीं है कि कहानी बन जाते हैं। हाँ, हाँ, हाँ। अरे हम वो नहीं है कि कहानी बन जाते हैं और किसी की आंखों का पानी बन जाते हैं। अरे हम वो नहीं है कि कहानी बन जाते हैं और किसी की आंखों का पानी बन जाते हैं। अरे हम तो वो हैं कि जिसकी जिंदगी में आते हैं, उसकी जिंदगी की जिंदगानी बन जाते हैं। अरे हम ये जानते हैं कि गजल कैसे गाई जाती है। अच्छा। हम ये जानते हैं कि गजल कैसे गाई जाती है, उसमें थोड़ी सरगम, थोड़ी आलाप लगाई, बहुत तजुर्बा है जानेमन, लतऊ गैया कैसे लगाई जाती है। अच्छा, तो मोय हमन को का का नाव निकाए रज्जो बताओ। हैं? लेकिन राजा। हाँ। के राजा काम हमारो अटको। लग गई लाग, खुल गओ भाग। वो नहीं खोलो। अरे राजा काम हमारो अटको और तनक करे तो जाओ। ओ मोरे मन की राजा काम हमार करे तो जाओ, मोरे मन की लगी बुझाओ। अरे तोरी सुन के खुश हो गओ है भीतर बाव हमार। हो गओ। कि तोरी सुन के खुश हो गओ है भीतर बाव हमार। ओ रानी जल्दी काम बता। जी तो जई के लाने बैठी रहत के कमे हमें। जल्दी बताओ। अरे तोरी सुन के खुश हो गओ है भीतर बाव हमार, रानी जल्दी काम बताओ। राजा, तुम गलत मतलब नहीं निकालो। ये तो काम बताओ। हम जो कह रहे कि तुमने जौन बस सगाई कराई थी। हाँ। भाई, मतलब तुम लड़कन की सगाई तो जल्दी करा दे, लेकिन जो नहीं देखत के घर में बिटिया सुख से रहे या नहीं रहे। यही से देखो, एक जन की राजा ने सगाई कराई, सो उनके घर में लड़ाई हो रही थी। सो राजा से वे कह रहे कि राजा, तुम हमारी लड़ाई निपटा दो, और जो तुमने बस सगाई कराई वो घर में बिल्कुल हमें सुख नहीं है, रोज लड़ाई होत। तो देखो वे कह रही, अरे राजा काम हमारो अटको, हमारो अटको तनक करे तो जाओ, मोरे मन की लगी बुझाओ। राजा काम हमारो अटको तनक करे तो जाओ, मोरे मन की लगी बुझाओ। और देखो का कह रही कि ऐसे मिले हरामी सैया, उनको कछु आसरो नैया। कछु काम के नैया का? कछु काम के नैया। अच्छा। आओ। नहीं, हमारे भी तो सही। कि ऐसे मिले हरामी सैया, इनको कछु आसरो नैया, पकड़ी कभऊ न मोरी बैया, पकड़ी कभऊ न मोरी बैया। अरे 16 साल उमर बारी में, और 16 साल उमर बारी में कर दो मोरो ब्याह, मोरे मन की लगी बुझाओ। 16 साल उमर बारी में कर दो मोरो ब्याह, मोरे मन की लगी बुझाओ। काम करो। हाँ। के बिन्नू आफत में ना परियो। आफत आई गई। अगर ब्याह होई गओ, अगर तुम्हारे बलम काम के नैया तो तनक सादा पकड़े रहो। का करे बताओ? के बिन्नू आफत में ना परियो, कछु दिनन नो धीरज धरियो, फिर पड़ोसी पकड़ियो। अच्छा। पड़ोसी है कि नहीं? पड़ोसी तो बढ़िया हैं, वे तो रोज निपटा दे लड़ाई, लेकिन वे फिर लाए पाए। अरे नीचट सो होए ठीक ठाक, बस ओई से काम चलाओ। नहीं, वैसे तो वे बढ़िया हैं, लेकिन हाँ, बस लड़त हैं, ते कमी है उनकी। अच्छा, बे लड़त तो पड़ोस में है कोनो ठीक ठाक? सब हैं, बढ़िया हैं। नीचट होए और ठीक ठाक, बस ओई से काम चलाओ, गोरी जल्दी काम बताओ। जो जी मोरो भर भर आवे। अब सहन नहीं हो रही ये लड़ाई। एक काम करो, चलो हमारे संगे भग चलो। तुम्हारे संगे का करें? ना अशोक के संगे चली जाओ, बढ़िया है। ना ऊखो क्रीम चाने ना पाउडर। अच्छा। जो जी मोरो भर भर आवे, ऐसो लगत कितऊँ कड़ जावे, जी लो अपनी सींक समावे, जी लो अपनी सींक समावे। अरे चाली राजा मोरे घर को, चाली राजा मोरे घर को, जो झगड़ा निपटाओ, मोरे मन की लगी बुझाओ। लाला काम हमारो अटको, तनक परे को जाओ, मोरे मन की लगी बुझाओ। लाला काम हमारो अटको, तनक परे को जाओ, मोरे मन की लगी बुझाओ, मोरे मन की लगी बुझाओ, मोरे मन। लोग गए जो तो बता दूं। के रिश्तेदार पूरे बुलाओ ने। ओ जी बैठे ने नहीं हो तो। सब जने आइयो भैया। हाँ, बिल्कुल, सब जन को आने। ठीक है, सब जन को आने। के रिश्तेदार पूरे बुलाओ ने, पप्पू को मुंडन कराओ ने, रिश्तेदार पूरे बुलाओ ने, पप्पू को मुंडन कराओ ने। रिश्तेदार पूरे बुलाओ ने, पप्पू को मुंडन कराओ ने। रिश्तेदार पूरे बुलाओ ने, पप्पू को मुंडन कराओ ने। ए, का गया? आओ के नहीं आओ? काहे नहीं आए? राजा के लड़का को मुंडन होए, हम नहीं आए, सो हो सके? तुमने हमारा पप्पू देखो है का? पप्पू अबे देखो तो नहीं है, लेकिन ठाड़ो माड़ो होन लगो के नहीं? चल। अरे पप्पू हमाओ हो गओ हल्के से बड्डो, पप्पू हमाओ हो गओ हल्के से बड्डो। और पिदी पिदी होन लगो बिन्नू बो। बड्डो, क्या बात है। खट्टो। मतलब ठाड़ो होन लगो। ऐसे होत हमाओ पप्पू ठाड़ो। के पिदी पिदी होन लगो बिल्लू बो। ऐसो। अरे पिदी पिदी होन लगो बिन्नू बो ठड्डो। ऊखो, ऊखो अब टकला करवाओ ने। ऊखो अब टकला करवाओ ने, पप्पू को मुंडन कराओ ने, रिश्तेदार पूरे बुलाओ ने, पप्पू को मुंडन कराओ ने। हमारे पप्पू को तुमने गौर से नहीं देखो रानी। अबे नहीं देखो। हैं? कहाँ दिखाओ ही नहीं है तुमने लोग। पप्पू हमाओ गोरी है बिल्कुल भोरो, पप्पू हमाओ गोरी है बिल्कुल भोरो। तुम्हीं जैसो। आधो है करिया और आधो है तो जो की गाइयाँ वो। गोरो। ऐसो भाव ये कि तुमाओ हुई और पड़ोसी को हुई है। हाँ। फिर? जिते घाम लग गओ सो उते करिया पर गओ, और जिते ढकोर वो धरो चीकनो। अच्छा। गुलाबी। हैं? अरे पप्पू हमाओ गोरी है बिल्कुल भोरो, आधो है करिया और आधो है गोरो, आधो है करिया और आधो है गोरो। अरे आधो है करिया और आधो है गोरो। मोरे पप्पू खों तुम निगाह से निहारो। सही बता, नजर नहीं लग जाए। अरे मोरे पप्पू खों तुम निगाह से निहारो, और तनक सी जगह में वो करत है गुजारो। अच्छा, अबे हल्को है। ज्यादा मेहनत नहीं चाहिए अब, तनक सी जगह मिल जाए बस, सोता रहता है, वहीं बमकता रहता है। तनक सी जगह में वो करत है गुजारो। अरे ऊखों बड़ी, हाँ, ऊखों बड़ी बाखर तो आओने, ऊखों बड़ी बाखर तो आओने, पप्पू को मुंडन कराओने, रिश्तेदार पूरे बुलाओने, पप्पू को मुंडन कराओने। राजा। रानी, रानी। हम जा कह रहे कि तुम्हारा पप्पू खात का का है? खात? अबे नहीं खात। अबे नहीं खात। अबे तो वो केवल खेलत है। खेलत है? हाँ, अबे तो केवल वो बमकत है बस। नहीं। और तमें मुंडन में जरूर आने। बिल्कुल आए राजा। और हमारे पप्पू को तम अकेलो नहीं समझियो। और? मोरे पप्पू के गोरी दो हैं संगाती। मतलब एक ना तीन भाई थे का? हाँ, हाँ, संगाती हैं दो। अच्छा। पप्पू बन गए लम्बरदार, ऊके संगे चौकीदार। हाँ, पप्पू बन गए लम्बरदार, ऊके संगे चौकीदार। और भीतर पड़ गए लम्बरदार और डिस्को कर रहे चौकीदार। ओए, अरे यार, तुम दांत काढ़त, हम ऊकी मताई ऊकी चौकीदारी करत 24 घंटा, हाँ? के होरी खेले लम्बरदार, पूरे भिड़ गए चौकीदार। कब रानी, देखे लम्बरदार? अब हमने तुम्हारे पप्पू ही को नहीं देखो, लम्बरदार कहाँ से देख ले? हाँ? अरे मजा उड़ा रहे लम्बरदार, बाहर ठाड़े चौकीदार। ए, बोलो के राजा। मोरे पप्पू के गोरी दो हैं संगाती। बेई बराती और बेई घराती, बेई बराती और बेई घराती, बेई बराती और बेई घराती। सही कह रहे, चौकीदार तो संग ही रहते। नहीं, परमानंद ने तो देखे हुई हैं, वे तो रहते हैं तुम्हारे संग। अगर हमारे इतने बढ़िया पप्पू है कि अगर वो क्यों खेलबे कर जाए, कोऊ के घर में घुस जाए, तो वे दो ठउआ बाहर ही ठाड़े रहते। कहला, "घूम आओ बेटा, हम इते ठाड़े तुम्हें देखे हैं।" अच्छा। और का? तो अच्छो पप्पू है तुम्हारा। अरे पप्पू तो है, अरे बॉस है, लम्बरदार है वो। वो तो लम्बरदार है, हमन ऊके चौकीदार, का हो, है के नहीं? हैं? कई जन के ऐसे हो कि बाप मताई जाके तरे जा तो मोड़ा का अच्छो करे आवे 6 फुटिया। हैं? उन्हीं 2.5 किलो के लम्बरदार और 50 ग्राम के चौकीदार। का कोमल, गलत कही हो तो तुम बताओ। हाँ? अरे मोरे पप्पू के गोरी दो हैं संगाती, बेई बराती और बेई घराती, बेई बराती और बेई घराती। अरे बेई बराती और बेई घराती। और सुनो। और सुनाओ। अरे ऊखो शेरवानी पेराउने। हम बस इतनी चीकनी शेरवानी ले आउने, बिल्कुल चीकनी, ऊपर टोपी लगा देने बढ़िया। हाँ, टोपीदार शेरवानी। अच्छा। और बिना टोपी को नहीं अशोक ले आते दो ठप्पा। हाँ? अरे ऊखो शेरवानी पेराउने, पप्पू को मुंडन कराउने, रिश्तेदार पूरे बुलाउने, पप्पू को मुंडन कराउने। ए, बोलो। हो मम्मी को अपनी लाना और तुम भी चली आना। बिल्कुल राजा, सब खुलवा ले आए। मम्मी को अपनी लाना और तुम भी चली आना। मिलजुल के मेरे पप्पू को जानेमन खिलाना। हाँ, मिलजुल के मेरे पप्पू को जानेमन खिलाना। आ रहे हैं बड़े फूफा है, आ रहे हैं बड़े फूफा गेंद और बैट लेके। आ रहे हैं बड़े फूफा गेंद और बैट लेके। रानी जी चली आना नौ नौ ब्लेड लेके। ब्लेड। अगर छेंट गओ, अब मुंडन में अगर को खराब कर आओ तो तब नौ लेता है। बिल्कुल लेता है। तो मैं ईखों बुला रहे। अच्छा। के बार बनत में को पप्पू को खिलावे, बार बनत में को पप्पू को खिलावे। खिलावे बुला रहे। और का? तो नहीं आउने राजा। ईसे के मोर पप्पू मूड़ नहीं हलावे। मूड़ नहीं हल जाए, नंतर छोरा लग जाए। अच्छा। हाँ। ओ अकेली तुम नहीं आ रही मुंडन में। और? अरे मोरे पप्पू को नचे बेले के कइयां। ओ। अरे मोरे पप्पू को नचे बेले के कइयां। साहब बताएं को? ओ। अरे घूमत गेलन में उनके पप्पू नैया। अच्छा, बे आने। हाय हाय। तो। ए सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। हमारे खेत में कलींदई कलींदे, हमारे खेत में, आय हाय, आय हाय, आय हाय दैया रे। उनके पप्पू होत? नहीं होत। होत तो नहीं? नहीं। मोड़ा ही मोड़ा। उनके कित्ते होत? अगर उन्हें खिलाउनी हो तो अपना खिलाओ। मोड़ा ही मोड़ा। वो अगर खिलावी पकड़ पावे तो जब छोड़े जब 5000 ले ले। हाँ, जा भी गारंटी है। के मोरे पप्पू को नचे बेले के कइयां। मोरे पप्पू को नचे बेले के कइयां। घूमत गेलन में, हाँ, घूमत गेलन में, ओ घूमत गेलन में, उनके पप्पू नैया, उनके पप्पू नैया, उनके अरे घूमत गैलन में उनके पप्पू नैया। अरे बुलउआ में फुकना बंटवाउने। फुकना। अरे मोड़े मोड़ा भी तो आए, तो वे लंबे लंबे भाई बंटवा दे, वे चीपू चीपू बोलत जो। अच्छा। हाँ, बुलउआ में फुकना बंटवाउने, पप्पू को मुंडन कराउने, रिश्तेदार पूरे बुलाउने, पप्पू को मुंडन कराउने, रिश्तेदार पूरे बुलाउने, पप्पू को मुंडन कराउने, रिश्तेदार पूरे बुलाउने, पप्पू को मुंडन कराउने। बजाएं जोरदार तालियां, तालियां बजाओ, चलो। जोरदार ताली। आई थी। का हो गओ तो सो? सो हमने गन्ना से मरवाई थी। नागन। तोरी नास हो जा। काय कौन गलत काम करो? मारा रो डोकरा खो। अरे एक दिना धोखे में राजा ऐसी समस्या आई थी, हमने नन्ना से मरवाई थी, नन्ना से मरवाई थी। अरे कारी तेने चोखा कर दओ। का कर दओ? कारी तेने चोखा कर दओ, तोय शरम नहीं आई थी, काय नन्ना से मरवाई थी। हे! कारी तेने चोखा कर दओ, तोय शरम नहीं आई थी, काय नन्ना से मरवाई थी। अरे हमें फोन तो लगाओ थी। तुम्हें फोन लगाओ, लेकिन तुमने उठाओ नहीं है। अरे तुमने नहीं लगाओ हुज्जे। हमने राजा कोनो गलत काम नहीं करो नन्ना से। मन नागन बताई घुसियाई थी, ऊखा मरवाओ तो। तो नन्ना मिले। का कह दियो? घरे को हतो ही नहीं। पड़ोसी से कती? पड़ोसी से नहीं कह सकते, काहे से कि जब नन्ना हते तो काहे को पड़ोसी से कते हम? ऐसे सुनो। मिलन दो नन्ना को। अरे मोको तनक न बंधी तसल्ली, हती बहुत रिसियानी। बहुत गुस्सा में हती बा, हमें तो ऐसो लग रहो कि तुम जल्दी जल्दी में प्रोग्राम में गए थे, सो शायद बा तुम ऐसे कुचर गई। और नागन करिया बाबा होए और नागन होए बदलो लेती है, गए इन्हें तनक टच कर दो, फिर नहीं छोड़ती वे। अब बिना मारे नहीं मानत। और का? अरे मोको तनक न बंधी तसल्ली, हती बहुत रिसियाई। अरे बहुत टेम लो हिम्मत बांधी, बा ना तनकऊ मानी। बहुत टेम लो हिम्मत बांधी, बा ना तनकऊ मानी। वो राजा भाई ऐसे फन फुला रही थी कि हमें तो बहुत डर लग रहा था इसे। अरे जो लो मरी ना तो लो राजा, अरे जो लो मरी ना तो लो राजा, हिम्मत ना बंध पाई थी, ऐसे नन्ना से मरवाई थी। एक दिना धोखे में राजा, ऐसी समस्या आई थी, हमने नन्ना से मरवाई थी। कौन? अरे हम का जाने, अरे हम का जाने ई भिंडू खों ऐसो वा करवाउने। अरे हमाई गैर मौजूदगी में नन्ना से मरवाउने। हमाई गैर मौजूदगी में नन्ना से मरवाउने। अरे ओई टेम पे तैने मोखों मिस कॉल तक नहीं लगाई थी। हैं? मिस कॉल ही लगा देती तो हम पूछ रहे थे का बात है। तो हम का करते, तुम्हारो लगे नहीं रहो तो फोन। अरे ओई टेम पे तैने मोखों मिस कॉल तक नहीं लगाई थी, काय नन्ना से मरवाई थी। सारी तैने चौका कर दओ, कोई दया नहीं आई थी, तैने नन्ना से मरवाई थी। राजा। हाँ। अरे उतनी बेरा को हतो ना तीरन जब आती। और हम तो जानत ते नन्ना को पक्को महात्मा गांधी। नहीं, सभी महात्मा गांधी क्या है, उनने गलत काम नहीं करो, तुम्हारी लुगाई बचा लई जाको। तुम्हें उनको ये एहसान माने। नहीं मारे, वो हमारी गैर मौजूदगी में तुमने नन्ना से मरवा। तुम्हें बुरा लग रहा होगा। दुख हो रहा, बताओ, डुकरा से पाप करवा दओ। नहीं, पाप नहीं, कोई को काल मारा हो ने, नहीं तो तुम रड़ुका हो जाते अगर वे नहीं मार दे तो। इसे सुनो। अरे उतनी बेरा को मिलो ना तीरन जब आजी। हाँ, फिर? अरे उतनी, हाँ उतनी बेरा लला हते ना, ना दादा ना दादी। उतनी बेरा लला हते ना, ना दादा ना दादी। ऐसे अरे परी परी सोचत रही भारी। परी परी हम बहुत सोचो हमने कि आखिर जब नागन मरवाएं तो मरवाएं कीसे? वो डुकरा मिलो सो। हमें कोनो उपाय नहीं मिलो सो, फिर नन्ना से कह दई हमने जाके। अरे परी परी सोचत रही भारी, हिम्मत ना बंध पाई थी, ऐसे नन्ना से मरवाई थी। एक दिन सोखे में राजा, ऐसी समस्या आई थी, हमने नन्ना से मरवाई थी। ए! बोलो। अरे जान गए हैं भारी, ये भी निकरो मोरो नन्ना। नन्ना ये भी नहीं है। और हम जानत हैं नन्ना को है पक्को। अरे हम जानत हैं नन्ना को है पक्को रुन्नक झुन्ना। हम जानत हैं नन्ना को है पक्को रुन्नक झुन्ना। रहे। तमने ओइसे काय मरवाई? तो का कहे थे, उनने पुण्य को काम है करो। अरे मारत में कहूँ बाचड़ जाती मोए नन्ना के ऊपर। हम तो हते ऐसे कैसे चढ़ जाते? मारत में कहूँ बाचड़ जाती मोए नन्ना के ऊपर। एकई बेर में नन्ना मोरो मोसे फेंकतो फसूकर। हम ऐसो नहीं होन देते। हम जान गए। का जान गए? कि नागन के चक्कर में तैने और हमारे थाना स्टाफ वाले जा रहे हैं। जय हिंद सर, जय हिंद सर। अरे नागन के चक्कर में ईने जीव हत्या करवाई थी। अरे नागन के चक्कर में ईने जीव हत्या करवाई थी, कारी नन्ना से मरवाई थी।